अभी हमन पहुंच गए हॉस्पिटल। दू ठन इंजेक्शन पेल दिस दादा रे, दर्द देवत एक कन। तो जय हिंद, जय छत्तीसगढ़ दोस्तों, आप मन के स्वागत है मोर नए व्लॉग मा। और आप सभी ला गुड मॉर्निंग। अभी होथे 10 बजत हे अभी सुबह के, और आज के व्लॉग फिर से स्टार्ट करथन। तो देख सकते हो मम्मी पापा मन बैठे यहाँ पास। अब मैं जात हूँ नाश्ता करे बर, तो पहले नाश्ता कर लेथन, भूख लगत मोला। बहुत टाइम ले सो उठ के मतलब मोबाइल चलात रहे हूँ मैं, काहे रात को वीडियो अपलोड करे, ओकर बाद उठे के बाद ओकर थंबनेल वमनेल का का डालना रहिस ना, व्लॉग ला अपलोड करे, ओकर बाद मोबाइले चलात रहे हूँ। तो नाश्ता कर लेथन, ओकर बाद एती ओती काम करबो। तो दोस्तों, मैं अभी नाश्ता करत हूँ, काहे तबीयत खराब टाइप से लगत, थोड़ा एती ओती पानी में ना माइंड घूम गए हवय। नाश्ता करत हूँ, आज के व्लॉग मस्त नया डेली लाइफ में चालू हो। अद्भुत! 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 वाह, वाह! देखा, आज के व्लॉग फिर से अपन डेली लाइफ वाला में हवय, और व्लॉग में मजा ही आप मन ला आज। देखा, बहुत कुछ दिखाहाँ मैं। फिलहाल सबसे पहले मैं नाश्ता कर लेता हूँ। नाश्ता करे के बाद एती ओती जो लाइफ के है, जो का करता हूँ, का है, तेला दिखाहाँ। दोस्तों, हमन आगे रहन फोटो वीडियो बनाए बर। यहाँ मोर सर्दी लगत रहिस, थोड़ा तबीयत खराब लगत रहिस, फिर भी हमन फोटो खिंचाए बर आगे रहन ग्राउंड। और यहाँ पास वीडियो बनाए के कोशिश करे, लेकिन यहाँ वीडियो नहीं बनिस मोर। लेकिन यहाँ पास जो बैकग्राउंड दिखत, यहाँ फोटो खिंचाहाँ तो बहुत बेहतरीन आई। आसमान जो है ना, वो बहुत बेहतरीन आवत, देख सकता हो क्लिक में। अब मोर फेस डाउन हो गया, लेकिन अब देखो फेस दिखी, लेकिन आसमान नहीं दिखी। तो अभी हो गए शाम, और मम्मी और मैं सोचत हन कहाँ जाबो, हॉस्पिटल जाबो यार, डॉक्टर पास। मोला तबीयत खराब है, मतलब सर्दी और खांसी हवय, तो थोड़ा इंजेक्शन वगैरह लगवा के आथन, का होथे ते पता। चलो चलथन अब। कैसे मम्मी? तो गाड़ी में चलथन मम्मी और मैं, हॉस्पिटल साइड पहले चलथन। अभी हमन पहुँच गए हॉस्पिटल, डॉक्टर बिरजू साहू, बड़े पापा लगथे मोर। और जात हन अंदर, मम्मी चले गए, मैं गाड़ी पार्क करके जात रहूँ, का लगथे देखथन। इंजेक्शन लगाने वाला है तेल, यानी दिखाओ, इंजेक्शन लगी तगड़ा तरीका। दू ठन इंजेक्शन पेल दिस दादा रे, दर्द देवत एक कन। तो आ गए हमन सुई लगवा के, दो ठो कमर में ठेसिस एती एती। उतना दर्द तो नहीं देवय, अब दर्दे नहीं देवय, वो साला बचपन में इसने डर लगे कई झन ला, लेकिन बड़े हो जाते तब वो डर लगथे, नहीं पता काबर। तो मम्मी ल मस्त मैं घुमावत ला हूँ बलौदा शहर, ऐसे ऐसे, काबर गाड़ी में चलात रहूँ, कैमरा नहीं धरे रहूँ। का बोलथे यार, भुला गया। हाँ, हाँ, का बोलथे, हाँ, हॉस्पिटल अंदर कैमरा पकड़े में मोला अजीब लगत रहिसे, त कैसे कैसे करके चालू करे, ओकर बाद व्लॉग बना दे, तब बोले देखने वाला तको कहत रहिस होही, अरे यार, देखिसे नहीं है कोई वीडियो बनात, सट ले ऐसे चालू करे, सट ले बंद कर दे। ये तरफ मस्त बड़े से रहिस, चेकअप वेकअप करिस ना, तेला मोबाइल ला चुपचाप रख दे रहा हूँ। ओती इंजेक्शन लगाए बर अलग रूम लेगिस ना, वहाँ चुपचाप पक ले ऐसे ऑन करे रहूँ बस। और मम्मी घुमा के मस्त वापस घर ला ले, और गोली दवाई ले बर जाना है, तो भाई मैं जाबो अभी ले बर। का यार, ये डॉक्टर राइटिंग मोला समझ नहीं आया यार, का का लिखा है पता है। 12वीं केमिस्ट्री में पढ़े भी हूँ मैं, एथेनॉल मेथेनॉल सब जो भी है, ओकरे रिलेटेड का का रहिथे, लेकिन मोला समझे नहीं यार, डॉक्टर राइटिंग में का हवय। ऐसे टाइम तो मैं ही लात हूँ अपन ला, लेकिन अभी चल, अब घूमे ल जाबो शाम कन दोनों भाई, त लेवत आबे ऐसे कि का सिरप, का टेबलेट, साला वो थोड़ा सा कफ वफ जम जाथे ना, ऐसे सीमेंट के कारण तो, सीमेंट पूरा नाक वाक में घुस गए ना, डोहारा डोहारा, तो पूरा कफ वफ जम गए साला, ऐसे अउ खांसी त हल्का हल्का ऐसे वाला आथे, तेकर बर। ये भाई चले गए हवय ले बर टेबलेट वगैरह। का है कि एला इतना नॉलेज काबर है, काबर कि 1-1.5 साल ये ना सीखे बर जावे मेडिकल वगैरह। जब यह छोटे रहिस, मतलब 8वीं 9वीं पढ़त रहिस ना, वो टाइम त एला नॉलेज है, जब भी कुछ घर में कुछ होथे ना, त दवाई ववाई भाई ही लाथे। अउ इतना सारा लिखा जा रहिथे यार, सिरप टेबलेट बहुत ज़्यादा, त मतलब जितना ज़रूरत के खुराक हवय ना, उतना लाथे, अउ जबरदस्ती एक्स्ट्रा एक्स्ट्रा ला ना नहीं लावे। ये नाम से एला बेचथन हमन ह, मतलब यही लाथे अपन से खुद भाई ह। त ये हवय लाथे, ओकर बाद चलबो वापस। तो देख सकथो ऊपर के मौसम क्या बेहतरीन दिखत हे, नीला नीला। सिरप उरप लिखाए बोलत यार, टेबलेट सिरप वगैरह, सिरप तो उतला लगथे एक तो। अब मैं ऐसे इंसान हूँ जो तबीयत खराब भी रहिथे ना, मतलब बुखार वगैरह भी रहिथे ना मोला, तबो मैं घूमत रहिथँव, खेलत रहिथँव, मोला पता ही नहीं चले कि बुखार है। रात को बस ना सोए टाइम, मतलब दोपहर या रात को थोड़ा नींद नींद लगही, और आँख में हल्का जलन होथे, बाकी एकदम सुस्ती उस्ती बहुत कम लगथे, मतलब चलते रहिथे मोर ऐसे है भाई। और बुखार रहिथे पता नहीं चला, बाद में पता चलथे। अब घूमे उमे जाबो यार, जल्दी लेके आतिस, इतना टाइम ले खड़े हों मैं यहाँ पर। यार ना खट्टा मत खाबे। मौसम देखो, मौसम है बड़ा बलौदा बाजार ही मीना बाजार लगथे। लग चुके हैं। अच्छा लगा ना एकदम, अच्छा लगा ना भाई, पुष्पराज झुकेगा नहीं। तो हमन पहुँच गए यहाँ पास दाबेली बनवा बर, पैक करा के ले जाबो। सोचत हन काय मम्मी भी खा लेती साथ में। तो दो ठो हमर दोनों भाई बर और एक ठो मम्मी बर। पापा तो फिर से रायपुर चले गए। ओला हमन बोले हन रुक जाना रहिस ऐसे करके। अब छोड़, अपन नेतागिरी काम से गए हवय, अपन दोस्त यार मन करा, तो चले गए। अब हमन चलथन पैक करा के वापस घर। ये देखो, ये पैक करा। पाव भाजी, पुलाव, भेलपुरी, गुपचुप, चाट, दाबेली, चाउमीन, कचौड़ी। यहाँ जस्ट ये यहाँ पास के मोमोज ठेला चाइनीज वाला हरे, नेपाली, बहुत फेमस हरे, मतलब बहुत चलथे। एक अउ हवय। ये बन रहा है, देखो। अरे, तुम्हारे लिए गिफ्ट होता मम्मी। अउ ये कहाँ गए? क्या ये है? एकर दवाई होई? मैं रखे हूँ ना, ये ले डाले हूँ। पेपर देना हो। ले भाई, एक ही तो पेपर है। ऐसे खाबे ना तो टिपकथे, मोला अच्छा नहीं लगे। कभी कभी ना ब्लॉग करबे तो ऐसे लगथे, अब ब्लॉग में का कंटेंट दिखाबे, हर चीज ला दिखाए पड़थे, जो भी करबे, खाबे पीबे। आदमी मन सोचत भी होही, साला एक एक ठन चीज ला दिखाथे तैसे। तो ब्लॉग के मतलबे वही है कि कहीं भी कर, लाइफ स्टाइल ला दिखाना पड़थे कि मैं आज कैसे करत हूँ, क्या करत हूँ, वैसे वैसे वही हरे। तो खाओ खाऊं, तो बैठूं। क्यों माता जी? हाँ, माता जी। खट्टा कहाँ खाऊं? खावे बोले। नहीं तो गुपचुप खा देते हैं। सुई लगा होता मतलब मैं कुछ नहीं खाते। पापा तो वीडियो देखत हस त हमन नहीं जानन, टेढ़े रस त हमन खाए हम। ना हो। पापा इतना भी मोर रोज वीडियो देखते, पता है। मैं इतना मना करता हूँ वीडियो मत देख गा, मत देख करके, तब वो ब्लॉग ला रोज सुबह चुपचाप देखी, लुका के देखी, लेकिन देखी। मैं मना करता हूँ, मोर सामने बंद कर दी, कान में चल देता हूँ, नहीं तो कहीं जाही, आवाज ला कम कर दी, ब्लॉग ला देखत रही, का करते। है ना मम्मी? हाँ। तो मोला ना कभी कभी ऑकवर्ड टाइप के लगथे कि मोर लाइफ स्टाइल में मैं एती ओती घूमत हूँ, मैं थोड़ा लड़का हो गया हूँ, बड़े हो गया हूँ, तो देखथे ना तो मोला अजीब टाइप से लगथे। कुछ कुछ चीज जो घर में मत देख, ऐसे सोचता हूँ, देखत ही थे ना, तो ऑकवर्ड टाइप के लगथे। मना करता हूँ तब बोल देखथे यार, कैसे करो। अपन तो बढ़िया गए कार में बैठ के रायपुर, सुबह कन गिस पहले खरोरा, खरोरा लइस हे, फिर 2 घंटा रुकिस हे। खरोरा यहाँ से पड़थे करीब 50 किलोमीटर के आसपास। फिर यहाँ से रायपुर फिर गिस हे, रायपुर 90 पड़थे। तब वही ला बोले हैं रुक जा कहिके। चले गए, का होथे कार में जाबो, तो रुक जातिस तो का मतलब भाई, समझे? अब मैं सबसे बड़ी बात बताऊँ, खाना खाए में इतना फास्ट हूँ, 4 मिनट में खाना खा डालता मैं, 4 मिनट में डबल परोसना लेके भी। सोच सकता हूँ, खाए में बहुत फास्ट है मैं। अब ऐसे नहीं है कि तू से लेके खाओ, अच्छा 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 खाता हूँ मैं। दिखता हूँ भले पतला दुबला, लेकिन सबसे ज्यादा खाना खाता हूँ मैं। घर में पूछ लो, रात कन मम्मी परेशान रहिथे कि उठ के का का खावत हे, फ्रिज ला खोलत हे, बिस्किट विस्किट लुका रहिथे, तेल ला खा देथे, टूरा की परेशान रहिथे मोर मारे। है ना मम्मी? एकदम सही बात बोलत हूँ कि नहीं? बिल्कुल सही। परेशान रहिथे, कैसे करबे? दोस्तों, अभी होगे शाम, शाम को हमन आए हन टहले बर। हमर कर गाड़ी रहाय या ना रहाय, रहिथे तब बोल हमन पैदल घूमे बर निकलथन। अब इच्चे हमर दोस्त मन ह, मोर भाई भी ह, गाड़ी लेके चल दिस, अकेला अकेला घूमत चल जाबे, नहीं बैठा। हमन ह पैदल घूमने वाला आदमी, हमन ला पैदल अच्छा लगथे। ये बताना चाहत हूँ आप मन ला कि हमन पैदल के आदी हो गए हन, पैदल घूमे में बहुत अच्छा लगथे। और जैसे कि देख सकत हो, अभी गार्डन बंद होगे, तब बोल हमर में चूल मचे कि हमन गार्डन के अंदर में घूमत हन अकेला, दू झन, मोर दोस्त अउ मैं भटकत हन। मतलब अच्छा लगथे हमन ला पैदल शांत अकेला एती लोती। रात कन बिकट टहलथन, अब शाम कन बिकट टहलथन 7 बजे टाइम, और रात कन खाना खा के भी टहलथन, मतलब टहलते ही रहिथन, ऐसे हमर आदत होगे। तब चलथन ओकर घूमत।